तो, आ तो, आ तो। ये का मछली? का बड़े वाला? बड़े वाला नहीं, नाम बता। उधर। तो राम राम, जय जोहार संगवारी हो। एक हफ्ता बाद देखे ल मिलत हूँ संगवारी हो, काबर कि कहाँ विलुप्त हो गे धर्मू भाई, अइसे सोचत रहो संगवारी हो। विलुप्त होए के कारण यही है कि चैनल में स्ट्राइक पड़ गे रहिस एक वीडियो के वजह से। जो वीडियो मोर फटाका वाला डाले रहों ना जेठौनी तिहार के दिन के, वही वजह से। और संगवारी हो, वही दिन के मोर तबीयत घलोक खराब रहिस, तो एक हफ्ता हो गे मोर सिर दर्द के मारे मुँह, सर्दी जुकाम, अभी मौसम के वजह से पूरा चेंजेस हे, जेकर वजह से वीडियो हर नी आ पात रहिस संगवारी हो। अब कंटिन्यू बने रहू संगवारी हो, काबर कि मिलते रही नवा नवा वीडियो, काबर कि अब स्ट्राइक हा एक हफ्ता तक समाप्त हो गे हे। एक हफ्ता तक आप मन भी सोचत रहो कहाँ विलुप्त हो गे, कहाँ चले गे, है ना। फिर कमिंग सून हो गे। और यहाँ पे ड्राइंग अपन मन हा बैठे बैठे फिलहाल तैयार कर दे हन, है ना। ये ला दुजेन भाई बनाए हे, जैन भैया बर, है ना, भिलाई के हरे। और यहू हरे ओकर पुत्र, यहाँ पे कुत्ता है और साथ में भैया बैठे हैं। चलो आप मन ला दिखाथन बाहर के नजारा संगवारी हो। बिक्कट ऐसे लगत हे बाहर, एक हफ्ता बाद बाहर निकलत हों मैं रूम ले। तो चलो निकलथन और देखथन बाहर के माहौल। संगवारी हो, ये घर में पहुंच गए अपन मन हा। अभी अपन मन हा फ्राई करबो रोटी, अभी ये दे फ्राई होवत हे। का रोटी, चल बता। गाकर रोटी नो हे, वहाँ मुठिया रोटी, मुठिया रोटी है। का रोटी? मुठिया। मुठिया। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। और सुबह मुंह कान धोअस कि नहीं धोअस, ये बता ते। हैं? काबर नहीं धोअस? पीछे एकदम किड़िंग लाल बरोबर चुंदी हो गे तो खड़ी खड़ी हाथ। बढ़े हे। टकलू कर, वो टकलू होवे नहीं ऐसे। मशीन में, मशीन में। हैं? हैं? कैंची में होबे? तो काटन देथस ते कैंची में? हाँ, करत हस। मशीन, ये कैंची ला, ये डहन ते कही तहन, इची, इची तहन, ये दे, ये दे, अइसने हो, चालू हो जाथे बात करत। देख कैसे दिखत तोर शकल ला, देख बढ़िया से। मुंह कान धो काय करते बतात हो? हैं? इसने रबे? नहा हस? के दिन से नहीं नहा हस? के दिन से नहीं नहा हस? फुसियाहा हस का रे? अउ रोटी खाए बर आ गे हे, देखो सुबह सुबह बिना नहाए खोरे। बरस करथस, बरस? बरस करथस ते दतोन? हाँ, दतोन करत। तो गुल्लू लाल का है? गुल्लू लाल है? गुल्लू लाल कहाँ है? हाँ? छूट गे? हैं? ए, पूछने लग। जा, जल्दी नहा, का करे? जा, तहाँ रोटी दूँ, जल्दी आ तो पापा भी में गए। जा रे, जा रे, जा रे। जल्दी जा। जा रे, नहा का रे, अभी रे। नदिया में गए, नदिया में। जल्दी जा। जल्दी जा। नहा डरिस रे। मैं। अब कोन फुसिया है रे? मैं। कोन फरा खाही रे? मैं। कोन मुठिया खाही रे? मैं। खाएस मुठिया। चल कबड्डी खेल के दिखा रे इसको रे। वो करे की पोज चलते। हाँ चल, चल, चल कबड्डी खेल। से घुंडा उठ, घुंडा, घुंडा उठ, नी नहाए। घुंडा, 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 घुंडा। धर, धर, धर। एकर घर मछरी ले हो, धरबो। एकर घर मछरी लाबो। जा रे। हमर घर लाबे, हमर घर बनाबो। हमर घर बनाए रहिस हे? ते कइसे जानत हस? हमर घर मछरी बनाए रहिस काली। चल, त हम तुहर घर, आज हमर घर बनात हन, आज के सब्जी ल तोल देबो तहन बना के, हैं? हाँ, जा लाबे। दू चानी दुहूँ तोला तोर बर। जा, जा। लाबे तहन एक ठो सौगेल दुहूँ जा तोला। हमर घर बनाबो। वो दे, ये तो लेगे हे मछरी ला। भी मछरी तो लेगिस हे। जा लाबे। हाँ, चल, चल, चल। अरे, धरो रे, मछरी रे। लेके जाहूँ मछरी ल धर के बता देथों। ले घूमे। ए, ले, आ जा, आ जा। हाँ, काली हमर घर लीजिस तो ना। झिल्ली झटको झटको होवय। त रोथस काबर? मैं नी लेगों, नी लेगों। हमर का मछरी रे, अभी भी मछरी। अरे, अभी भी जियत रे, ये दिखाओ, कदे वाला जियत हो? सब्बो जियत हे। ये डालबे तौरेल डाली, सब्बो कोकिया जियत हे। घर भर बिच्छा ना पोछा लगा डारे हूँ। देख एकर मुँह ल देख ना रे, आना ना, आना, आना। देखे तो कैसे करत तेल विधि। देखा था वो हेलीकॉप्टर वाला। हाँ, उड़थे का रे तुहर मछरी मन ह? हेलीकॉप्टर के। हैं? हुई! कुछ नहीं करे ना। एल धर तो, एल धर ना, धर ना, धर ना, धर के देख ना। पूछी नी धरे कर। कांटा मार दी, हाँ, कांटा मारथे है। ए ले। का मछरी है रे? नाम बता ना मोला। ये ना कोकिया है, का है कोकिया? हाँ। हेलीकॉप्टर असन हो गे। ए कोकिया, अउ ये है? दे दे। ये मछली, हाँ? बड़े वाले। बड़े वाला नहीं, नाम बता, नाम। एकर का है? का नाम है ओकर? तलबिया। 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 का मोर मुड़ी में चढ़ाबे, धरन सकबे ते हैं ओला? ले धर। ले धर के बता पहले। ये मेला धर। ए, तो मुड़ी में चढ़ा दे। काटा ले मछली। ले चढ़ा ओकर मुड़ी में। अभी नहाए नहीं हो ना रे। वो मोला डरवाते हैं, है नी? ए मछरी, तू जा और इसके मुड़ी में खुसर जा। बाम्बर का दे, बाम्बर है, देख बाम्बर। चल, सांप कथे एला, बाम्बी सांप। बाम्बी सांप। धर ना रे। मुझे तो चाप देगी क्या? आ तो, आ तो, आ तो। ए का मछरी? का बड़े वाला? बड़े वाला नहीं, नाम बता। इधर, धर के दिखा। घर ला बिच्छर करत हो, कोनो आहित महा। बे, काटा मार दे। इधर है, किड़िंग लाल, बामर मछली। हाथ ला बिच्छा कर तो थारी में। अरे लपेटा तो ऐसे। चलो संगवारी हो, अभी नहाथन खोरथन, फिर अपन मुठिया खाल जाबो। कैसे? हाँ। हाँ, तो पहले नहा लेथन, तेकर बाद फिर उधर जाबो, खाबो पीबो और फिर काम में निकलबो। के परत नहीं बे? नहात रहे हो? अरे, नदिया में नहास न रे? सो जा कूद दी डायरेक्ट नदिया में। इतना ठंडा रहथे पानी, कैसे नहा रहे? ठंडा नहीं लगे? ठंडा है पानी, हाँ। गरम, गरम पानी। चलो संगवारी, नहा के पानी। का रे, अउ नहाबे? हाँ? ए, अउ नहाबे? नहीं। हो गे नहा रे? हाँ, चल जा त फिर, मैं नहात हों, तेकर बाद फिर मुठिया खा जाबो, आय? हाँ। हाँ, जा नहा के आते हैं। ये का नहीं नहाना है? नहीं नहाना है। बोर पानी में नहा का? वाह। न रे? तो खाई उसमें नहीं मैं। हाथ लगा लो तब बांधो। कम तब तालू करबे तब गुदगुद गुदगुद रोई तालू। चल ना, अभी बोर चालू करा तो नहा के दिखाबे ते हैं। चल चालू कर दे। चलो संगवारी हो, फाइनली नहा के कंप्लीट हो गए हैं। दादा तो बताई लाओ। का टाई लाबे? दे रे, ए हीरो, दे दी ला। आईना देखा तो शकल ढंग से बना नहीं सकत। चिपरन नहीं तो डूबे ले आओ। बात ला इसे करही। ओए। दे इसे। अबे का रे? बे आज डब्बा खेले के। तोर दिमाग खराब होत हे। ओती ला, आईना ला हीरो। दादा खेले खेले का। खेले के नोय, वो पेंसिल रखे बोला। हाँ? हाँ, आत हों। कैसे करथे? चल, चलो स्कूल जाओ अब। चलो मुठिया खाल जाबो, चलो। चल रख ओला। पेंसिल बरे कहा तौला परानी दे दे हो, हाथ वाथ ला फंसा दे। चलो, दे रे आईना ल दे। जाओ ना, जाओ, जाओ निकलो। लौड़ी ला दे, देते हैं। चिखला चिखला करके उठा रे ओला। ओकर रख के, कोंटा में रख के जा। चलो संगवारी हो, अब खाथन अपन फरा रोटी। उतार, उतार ना रोटी। एक ठन में दे दे, दोनों जन खाही। ये दे मुठिया ढूंढ के। बोलो मत उठा। चलो वो जगह चलो, परछी म चलो। परछी म चलो, परछी में। प्रेम से खाओ, झगड़ा फिगड़ा हो खाहू ना, तब फिर तुमला पीटहूँ बता। मुड़ी नहीं हिलाना है, चुपचाप खा। हैं? का? हैं? कामे टेका? नहीं टेका मैं। अरे तोर मुंह में टेका। देख मछली साग। हाँ, देखे हन मछरी ला, तभे तो मैं तो लाहूँ सबो ल धर के, अभी पकही तेकर बाद। अभी नहीं पके। कतना बेर पकही? अभी पकही, देखबे। हैं? काला फेंकहूँ? तोर फेंके से पहले मैं लाहूँ ना, अभी खात रहिबे ना, मैं भागत जाहूँ, एकर मछरी लाबे वो, मछरी ला। काला फेंकबे? कइसे मछरी फेंकबे? हमरे का आए बर हम मन लड़ाई करे बर। अरे हमर घर मछरी लान दे कहाथे, लाए न ले हे अभी मछरी न रे। मम्मी धर के लाए थी। हाँ, अभी जात हूँ ना मैं। तो मस्त देख, लाल लाल फरा रोटी रांधे हे, देख। तुम्हार घर रांधथे तो मान ना। करिया करिया रांधथे ना रे तुंहर घर। करिया करिया रांधथे फरा रोटी। फरा रोटी बे। हमार घर रात में कोफ्ता नहीं, ये बनाए रहिसे बड़ा। काला कोफ्ता के बरा कथे। भजिया रांधे रहिसे करिया। हम लोग बाजार में नहीं ले रहिस कोफ्ता ला। कहाँ ले रहिस? दे रहिस होही ते रांधे रहिस होही ना रे। चल जल्दी खा। टाइम नहीं है। टाइम नहीं, टाइम। जल्दी खाओ, जे खाही पहली ते राजा बनही, पता है? ते राजा बनबे। तो जल्दी खा, जल्दी से। मैं कोकड़ा? तो ते ह भोकला। भोकवा बनबे ते ह, भोकवा, गधा। सबो ल खा के कोन राजा बनथे, वो बराबर बराबर खाओ। रख ओला बीच में, अच्छा धर ले हस। चल, चल। अउ खाबे रे? अउ खाहू? तेला बता। नहीं खांव मैं। लेग जा, लेग जा। देखो दे, जासमी मन बर लेगत हे रोटी ला। तुमन तो नहीं खात हो, वही तो बैठे हो, एक झन हाथ ला जोड़ के बैठत हो, एक झन गोड़ ला फैला के बैठत हो। बने से खा चुपचाप जल्दी से। हो गया ट्रांसफर अब। जासमी मन बर लेगत हे रोटी ला। हमन ला, अउ का कर ला? चल जल्दी खाओ, जल्दी खतम करो। चलो संगवारी हो, खाना वाना खा के तैयार हो गेन, अब निकलथन अपन मन काम में, ड्यूटी से आथन, फिर आप ला मिलथन। तो संगवारी हो, फाइनली काम ले पहुंच गेन अपन मन घर, और अभी 8:30 हो गया, आज सबसे ज्यादा लेट हो हूँ काम ले, तो कपड़ा लत्तर धरथन और चलथन वो घर में। आज मैं ही भर बचे हूँ खाना खाए बर, खाना खा के आथन संगवारी हो। खाथन, आज बने दाल भात मस्त मिर्चा के साथ में, तो खाथन फिर मिलथन। तो खाना पीना हो गे, दवाई बूटी भी हो गे। अब स्ट्राइक खतम हो गे संगवारी हो, रेगुलर व्लॉग अही मोर है ना, तो बिल्कुल देखत रहू और मजा लेते रहू, काबर कि बहुत सुग्घर सुग्घर व्लॉग आने वाला है, है ना। टाइम निकाल के बिल्कुल आप मन बर मस्त मस्त वीडियो बनाबो और आप मन ला दिखाबो। तो चलो नेक्स्ट वीडियो में मिलथन, काबर कि अभी एडिटिंग करे लगही, काबर कि आज बिकट लेट हो गए है आए में, है ना। तो जल्दी से करे लगही और सूते लगही फिर काम में कल जुआर। तो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ संगवारी हो। कैसे लगिस वीडियो आप ला कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।